वफा की तस्वीरों, तुम्हें वतन की हवाएं सलाम कहती है। ए राहे हक के शहीदों। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। इन्न शानिअक हुवल अबतर। मालिक कुल मखलूक दा तू मौला, पालनहार तू भुखियां रज्जियां दा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। तू यो वारिस जिउंदियां मर गया दा, कारसाज तो टुटिया भजियां दा। मौला तू साडे उत्ते करम कमाई, मौला तू साडे ते रहम फरमाई। मौला न सानू अज़मैश विच पाई, मौला तू सानू साडे देश नू बचाई। मौला तू माड़ियां दे मान बधाई, मौला तू सुन कदी साडियां सदाई। मौला बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। मौला तू साडे लई सबब कोई बनाई, मौला तू सानू बूहा यार दा वखाई। मौला मैं सुबह शाम मंगना दुआई, मौला तू सानू रंग इश्क दा चढ़ाई। मौला तू भुखियां नू रज के खवाई, मौला न सानू दर दर ते फिराई। मौला तू साथों कम सोने करवाई, मौला तू उजड़े दिलां नू वसाई। मौला मैं हथ बन कवां तेरे ताई। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ल लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना अअतैनाकल
فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. मौला तू साडे दुख दर्द मिटाई, मौला तू रहमतां दे मींह वरसाई, मौला तू रोंदियां नूं होर ना रवाई, मौला है साडी फरियाद तेरे ताई, मौला जो डुबियां ने उन्हां नूं तराई, मौला तू आशकां दे बेड़े बन्ने लाई, मौला तू मंगियां मुरादां झोली पाई, मौला तू खुशियां दे पुल महकाई, मौला तू दुखियां तो टाल दे बलाई, मौला तू विछड़े यारां नूं मिलाई, मौला तू डिग्गियां नूं मुड़ के उठाई, मौला तू सानू बुरे कम्मां तो। बिस्मिल्लाह الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. بسم الله الرحمن. बचाई मौला तू माड़िया दी लाज निभाई, मौला तू कदी बुरे दिन ना दिखाई, मौला तू साडे गुनाहां ते न जाई, मौला तू सानू मत्थे चंगियां दे लाई, मौला तू सानू नेककारां च उठाई, मौला तू हुबदार नबी दा बनाई, मौला तू साथों बुरी मौत नूं हटाई, मौला तू कब्र दे अजाब तो बचाई, मौला तू माफ करी साडियां खताई, मौला तू बख्श दे अजमल ताई. فصل لربك وانحر إن